जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हौं मोर आज के नया व्लॉग मा। तो माहौल तो अच्छा लगत, मोला तिहार बार कस लगत हे, काबर कि हाँ, सब घर काम चलत हे, वो घर मन ना लिपा पोता गे तो अच्छा लगत चकचक ले। आज हमरो घर फाइनल हो जाही, एक मिस्त्री आए हे, वो दरवाजा मन ला पेंट करही। दरवाजा हे, ये मेन डोर हे, मतलब ये दे डिजाइन वगैरह नहीं हे, वो बाकी हो गे। सूपा बेचे ला आए भैया हा, वो 170 रुपये कहिके महंगा बतावत हे, नहीं गा? नहीं, वइसने चलत। कमेंट करके बताहू आप मन के यहाँ कतेक में मिल जाथे। कौन गांव के हस भैया? देवकर। देवकर के, ठीक। संगवारी हो, ये दे पर्री हे तोपे के, भात तोपे बर। हाँ, हाँ, रख दे, रख दे। झउहा हे, चरिहा हे, बहुत कुछ हे। अब मोला ये देखना हे कि भूरी छांटत तो हवय, मगर ले लाथे त नहीं। का देखत हस मतलब ओमे? देख तो बड़े माँ। देख तो बड़े माँ, देखो। हाँ, ज्यादा जलजलहा नहीं। छोटे साइज के। 150। सीताराम सुपारी, ये हमर सुपारी हरे। नहा के आवत सुबह ले, बहुत ही भक्त हे ये, पूजा वगैरह करही, सुबह ले नहा डरथे। हाँ, मंदिर जाही। ठीक। सब हा भोजली बदथे, जंवारा बदथे, त हमन ह सुपारी बदे हन। कते? 150 ला, चल जा। चल जा, लाग दे, ज्यादा छांट मत, कंझट मत काम। बूता काम हे तोरो। ओहू कोनो जग जाही नहीं बेचे ला। काय संगवारी, इसनेच होथे, हमू मन सब्जी बेचे ल जाथन ना, तो ग्राहक मन का हे, ये हे, ओला पसंद नहीं आए, तो सेम हे प्रोसेस ह। अउ एक हे संगवारी हो, ये वीडियो ला तो कब डालहूँ मैं हा, आजे डालहूँ। अउ आज कौन से दिन हे? संडे हे। अउ आप मन कमेंट करके बताहू कि ए दरी आप मन के यहाँ सुरहुत्ती तिहार हा कब हे? हमर यहाँ सुरहुत्ती हा मंगलवार के, कई जगह सोमवार के, मगर का हे देव पंचांग के हिसाब से ना मंगलवार के रखे गे हमर यहाँ, अउ कई जगह कैलेंडर के हिसाब से सोमवार के। तो यही थोड़ा से पसंद नहीं आवय, काहे कि एक जगह होथे ना सब जगह तो बने लगथे। काय वो गांव में आधा ह आज मनावत हे, आधा ह कल मनावत हे, तो पसंद नहीं आय। तो संगवारी हो, ये हमर घर हे, आप मन देख डरे हो, कलर वगैरह हो गए हे। ये वाला कलर बचे भाई, ये ऊपर के कलर बचे, बाकी सब कंप्लीट हे। तो आप मन कमेंट करके बताहू कैसे दिखत, कलर अच्छा हे त नहीं हे, सामने के लुक ह, डिजाइन वगैरह कैसे हे। ये दे, है तो वहाँ से हे, ऐसे। इति भी अउ हे भाई, मगर कलर थोड़ा से चेंज हो गया। मैं दूसरा कलर लाए बर गे रहे हूँ, फोटो खींच के लेगे रहे हूँ, मिस्टेक वाला दे दिस, तब वो चलही। ये देखो कतका मस्त लगत डिजाइन मन, ये भी डिजाइन हे गजब के। इहीच में ज़्यादा टाइम लग जाथे। यहाँ पास भी डिजाइन बने हे मस्त गोलाई में। तो ये हमर घर के बाहर लुक हे, अंदर लुक ला भी देखाबो। ये कोना हे ना, ये लास्ट, यहाँ जेन कलर आ हे, यहाँ से हे हमर घर। अउ ये हमर मोहल्ला हे, नानक रहन इही मेर बांटी, भंवरा, अउ का कहिथे गोंटा, जेन भी हे, ये पास खेलत रहेन। अब तो जब कुमकुम हवय का, लुकावत हे, देख पापा खिसियाही कहिके। ये जगह बहुत अच्छा हे, मगर का हे कि कोकड़ा इतना आथे ये जगह में, अभी तो नहीं हे, ओखर मारे बैठ नहीं सकत। अउ अभी दीपावली आवत हे, कल से मेर बैठना उठना, ताश वगैरह चालू हो जाही। टाइम पास भाई, मैं नहीं खेलंव, मगर होथे। तो अच्छा जगह हे, सुरक्षित हे, छाँव हे, मजा आथे। तो अभी चलथन, थोड़ा से हमर घर के नज़ारा देखाथन, घर में का काम बूता करत हे सब ह। माँ मन ह, बाबू तो सुबह चल दे हे बारी रखे बर, पानी पलोही, अउ भिंडी के का हाल हे, उहू ल देखा देबो, तभे तो हमर वीडियो आज कंप्लीट होही। कौन आने वाला है कल? कौन आएगा? हाँ, कुमकुम का मम्मी पापा कल आने वाला है ना? ठीक है। कल स्कूल। चल ठीक है, मत जाबे, कल छुट्टी। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, आप मन के दीपावली त्योहार ह कइसे गुजरने वाला हे, का का प्लान करे हो, अच्छा रही त नहीं बताहू। मोर दीपावली में प्लान हे सिर्फ सब्जी बेचे के। मैं सब्जी वाला एहे हवय ना, तो मोर माता, मैं कामेच करत हूँ, तुलसी चौरा ल पोत देती, सुबह के उठे तेन काही नहीं करत हे, कहात हे, तो मैं ह सुबह के ना कल के बाजार वाला वीडियो ल एडिट करत हूँ, एडिट ही नहीं होय। तो संगवारी हो, कल के बाजार ह हमर शनिवार के अच्छा भी रहिस हे अउ नहीं भी रहिस, पूरा पैसा बचे हे। बंदी भाजी हे जेन ह अब रुकही ना तो पत्ता गले ल धर ली। कोहड़ा लाए हव, एला तो बेचबो। कोहड़ा कब, मातर के दिन खाथे ना? बुधवार के दिन हमर यहाँ गोवर्धन पूजा हे, तो उही दिन चलही। तो का हे कि अगला सोमवार अउ मंगलवार के कोहड़ा बेचबो, स्टॉक करके रखे हव। 2 करेट टमाटर पड़ेच हे, आलू पड़ेच हे। अउ मैं का कहत रहे हव, किसका फोन आ रहा है? पवन कुमार साहू गंडई। पवन कुमार साहू गंडई कोन हे? अच्छा पवन, ठीक ठीक, लगाहूँ भैया तोला। तो ये जग संगवारी हो, माँ ह चाउर निमेरत हे तिहार बार बर, अउ मैं कहत रहे हूँ सब्जी वाला बिजनेस हे ना मोर। तो जैसे कि मोला का कहत रहिस हे, सुरहुत्ती के दिन तैं ह सब्जी धर के आबे गा कहिके, चार पाँच झन ह, शाम तक तैं बेचबे, 5-6 बजे, ओखर बाद दिया उआ अमराल जाबे कहिके। तो सही हे, हैं? हाँ, काला हमन रांधबो, अइसे कहत रहिस, काबर सुरहुत्ती मंगलवार के हे। तो तैं ह तहाँ हमर बाजार के हिसाब से तिहार ह थोड़ा 4 दिन हो गए। मिस्टेक हो गए हे। काबर शनिवार के हमर गांव बाजार हो गए हे, अउ आज के दिन सोमवार से सब सब्जी खोजे के चालू हो जाथे। हाँ, भाभी फोन हे। अउ मंगलवार के आबे कहत रहिस, त मंगलवार के मैं 5-6 बजे तक सब्जी बेचहूँ। ओखर बाद बुधवार के मोर छुट्टी रही। बुधवार के सुबह ले कद्दू बेचहूँ भाई, छुट्टी नहीं रहा। अउ ओखर बाद शाम को तिहार मनाबो, अउ गुरुवार के भी तिहार हे मातर हे हमर गांव में। तो आप मन ला नेवता हे, सब कोई इहाँ आहू। मातर एक नंबर होथे हमर गांव में। अउ मंगलवार के, अच्छा, मंगलवार के गौरा गौरी स्थापना होही, तो बुधवार के विसर्जन हे, जबरदस्त विसर्जन होथे हमर गांव गौरी गौरा। अउ बुधवार के का के हम मातर हे, गुरुवार के ना लक्ष्मी विसर्जन हे, तो उहू जबरदस्त होही। तो आप सब ला नेवता हे, आहू। भी बात करत रहे हूँ घर ला देखाए के, तो इती बर के कंप्लीट हो गए सब लिपाई पोताई। अंदर ला नहीं लिपे हन भाई, कारण का हे उहू ल बताबो, काबर कि समझ नहीं हे अभी, एदे मन ला लिपे तइसे लगत हे, काबर कि बने दिखत, ज्यादा गंदा वगैरह नहीं होए हे ऊपर के ह, तो लिपे नहीं हन। बच्चा पार्टी मन ह कोन कोन आहे, टीवी देखत हे। पगला, कार्टून देखत हे मन। हैं? जादुई नगरी देखत हस? चलो, जाओ खेलो, ज्यादा टीवी नहीं देखे। तो ये है हमर घर के नज़ारा। यहाँ पास है राम सिया राम सिया राम जय जय राम। ये बाबू मन के नवधा पार्टी है ना, तो ओमे जेन फ्लैक्स बनवाए रहिस ना, ये पुराना है, तो 5 साल हो गए, यही मतलब हमर घर लगे। बाकी ये हमर देवता कुरिया है, यहाँ पास पूजा वगैरह करथन, आठे वगैरह एमेर बनथे, ये मेन देवता कुरिया है। और ये हॉल है, तुलसी चौरा ये पास भी है, बाहर में भी है। और बाकी ये सब मन कमरा वगैरह है। तो ये मन ला तो आप मन ला देखा डरे हूँ भाई। मशीन कुरिया, हमर कुरिया, भैया भाभी के कुरिया ए, वो माँ मन के, वो हमर दाई के। ऐसे तैसे लुकावत पगला, व्लॉग बनाना चाहिए ना, हैं गधा। फोन, काखर फोन आथे? तो ठीक है संगवारी हो, चलथन बाड़ी। बाड़ी में एक कन खबर लेना जरूरी कि ते जाथस? हैं? माँ तक जावत हे त। तो मैं खबर ले बर जात हूँ कि दवाई डाले हन, तो दवाई तो एक नंबर सुपर काम करे। तो का प्रॉब्लम है, का है, कैसे, एक बेर वो चेक करना है। बहुत दिन हो गए बारी नहीं गए हूँ।